देखो संगवारी हो, ये साल हमर छत्तीसगढ़ में ना बहुत सारा मूवी आने वाला हवे, जेन मूवी मन के शूटिंग ना अभी से जोरों शोरों से स्टार्ट हो गए हवे। अउ एक चीज आप मन शायद ही गौर करे हो, देखो बॉलीवुड में अक्षय कुमार ह ना एक साल में पाँच छह मूवी ला डालथे, वैसने ना हमर छत्तीसगढ़ में मान कुरैशी ह साल में दो तीन मूवी रिलीज कर डालथे। तो मान कुरैशी ला छॉलीवुड के अक्षय कुमार कहना गलत नहीं है। देखो अभी मान कुरैशी के एक ठक अउ मूवी के शूटिंग जोरों शोरों से चलत हावे, जेन मूवी के नाम हावे जीरो बनही हीरो। ये मूवी ला ना गोल्डन ड्रीम्स प्रोडक्शन हाउस के तले बनात हावे, जेन मूवी के डायरेक्टर हरे भारती वर्मा जी। भारती वर्मा जी ह एकर से पहली डार्लिंग प्यार झुकता नहीं मूवी ला प्रोड्यूस करे हावे। अउ आप मन ला ना ये मूवी में मान कुरैशी के साथ देखे बर मिलही हीरोइन के रूप में भूमिका दास, जेन ला 2022 में Actor of the Year award घलोक मिले हावे। वैसे भूमिका दास ह हिंदी अउ ओड़िया मूवी मन में काम कर डाले हावे, लेकिन जीरो बनही हीरो ये मूवी ह भूमिका दास के डेब्यू मूवी हरे। डेब्यू से याद आइस, ये मूवी में, जीरो बनही हीरो में ना हमर छत्तीसगढ़ के तीन बड़े दिग्गज कलाकार मन के घलोक डेब्यू होने वाला हावे। पहली तो हावे किशन सेन अउ पूनम साहू के जोड़ी, जेन ला आप मन ह ओकर सॉन्ग में बहुत ही ज्यादा पसंद करथो। अब ये मूवी में दोनों झन के जोड़ी ल देखे बर मिलही। अउ आप मन ला ये मूवी में फुल कॉमेडी के साथ हंसाए गुदगुदाए बर आत हावे हमर छत्तीसगढ़ के कॉमेडियन आर मास्टर, जेकर कॉमेडी ना बहुत ही गजब के रथे। देखो संगवारी हो, मैं जब भी बात करता हूँ तो हीरो के बात करता हूँ, हीरोइन के बात करता हूँ या साइड एक्टर के बात करता हूँ, लेकिन कभू विलन के बारे में बात नहीं करे हूँ। तो चलो आप मन ला बता देता हूँ ये मूवी के विलन कौन होने वाला हवे। तो ये मूवी के विलन होने वाला हवे अजय पटेल, जेकर ना विलन के रोल धांसू रथे। देखो जीरो बनही हीरो ये मूवी के शूटिंग ना जोरों शोरों से चलत हवे, जेन मूवी के फुटेज मान कुरैशी अपन इंस्टाग्राम में शेयर करते रथे। तो चलो आप मन ला ये जानकारी कैसे लगिस, अच्छा लगिस हो तो कमेंट में बताओ का चीज अच्छा लगिस, अउ वीडियो ला लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो, काबर कि मैं डेली वीडियो डालते रहता।